हाँ। तोला कहिथन त तैं नइ रांधन, ओला कहिबे त ओ नइ रांधय, त कोन रांधय ले बता? वो छोटे में लाने देना। जय छत्तीसगढ़। स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब के चैनल राजमणि सीजी ब्लॉग में। तो कैसे हो आप मन? सब बने बने हो ना? आशा करत हूँ कि आप सब बढ़िया हो। तो आज हमन आए हन संगवारी हो खाम्ही कुर्मी के समूह वाले गौठान में, जो ह बहुत दूर में हे, आवास कति मिले हे संगवारी हो। तो समूह वाले महिला दीदी मन ला बहुत ज़्यादा तकलीफ होवत हे, तो मन से आप मन से मिलाहाँ। अउ बीच के एकदम जरूरी वीडियो डिलीट हो गे संगवारी हो, पता नहीं लइका मन से डिलीट होए हे कि मोर से डिलीट होए हेवय, पता नहीं का वजह से डिलीट हो गए हेवय। तो मोला बहुत अखरत हे संगवारी हो, त एहा जाए के टाइम के हरे, त आप मन ला बता दंव। त केचुआ अउ जेला हमन गेंगरुआ कहिथन, अउ उकर अल्वेस्टर जो टीपा के ढले रहिस, ओ भी ह उड़ा गए संगवारी हो। त आज के वीडियो ह फिर भी बहुत अच्छा हेवय, स्किप बिल्कुल मत करिहा संगवारी हो। आप मन से मिलाथन स्वर्ण करुणा माता काय? स्वर्ण करुणा माता स्व सहायता समूह। हाँ, ओकर मेन अध्यक्ष सचिव मन से, ओकर से आप मन से अपन समस्या अउ गोठ बात से परिचय करात हन। के व्यवस्था नहीं करत हे सचिव साहब ह। ये दिन झोरकी म ले सब ला डोहार डोहार के पानी आप मन ह समूह के का लग, मतलब का हवा? मैं अध्यक्ष हवं। आप मन? मैं सदस्य हूँ। हाँ। अब देख ना, ये दे दीदी, ये दे तो पानी ला डोहार डोहार के डारत हवन सब ला। हाँ, कोई चेते नहीं करय, ना पाइप मांग डरेन देबे नहीं करय, त का करी भाई? कड़ी धूप में इतना मेहनत। ये दे अतका मेहनत करत हन, इतका ये दे गर्मी घाम म। केचुआ भी मर गए हमार बार। त एला का करी अब? त थोड़ा बहुत ध्यान देवा भाई। 1 किलो दूर यहाँ ला गाँव से यहाँ आथन दूर। 1 किलोमीटर से दूर से आते हैं। 2-3 किलोमीटर दूर से आवत हन, वो इहाँ ले गाँव ले आवत हन। और यहाँ का दूरिहा का गौठान ला देखे। हाँ, गौठान ह अतका दूरिहा में, अतका तकलीफ करत हन, अतका घाम पियास म। अब मोला नहीं आवे आदमी। तो ऐसे ऐसे हेवय ये सब मन के परेशानी ह, त एमन ला सपोर्ट करिहा, शेयर करिहा जरूर से, ताकि सरपंच सचिव तक एदे एकर कोटना बनाए हेवय अउ पानी उनी डाले के, उहू पूरा सूखा हेवय, एदे देख सकत ह आप मन। अउ एमेर अउ समूह वाले बहिनी मन एती काम करथे, एमेर सब्जी भाजी लगाए बर, एमेर पानी के व्यवस्था नहीं हे, पाइप के कुछु के, तेमा कुछ सब्जी अभी नहीं लगे हे। खाद उद ला चोरा के लेके जाथे। हाँ। ये दे मोर जीजा बनात हे अंडा, अंडा ये बस बनात का जीजा, आलू उलू नहीं डालत हे। और का टेस्ट भी करबे? हैं? नींबू पानी मोर बर। हे दे, भूरी घोरत हेवय। ओतका दूर हिलाए हन गौठान कति ले त प्यास लग गे, है ना? ये देखत हे, जमन अंधियार म का करत हे दे? आलू छीलत हे। हाँ? साग के लिए। त एला उबाल के सुखोवत हन। एहा सूखा सूखा हो जाए त बरसात बर काम देही संगवारी हो। हाँ। पिड़वा दे देना ला ओ। अंडा। अभी लाइट। अंडा बनावत हे संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं राजकुमारी बोलत हूँ। हाँ, मोर बड़े दीदी हवय, ओकरे नाम से मोर नाम जुड़े हे, राज राज से। ए दे अतका सारा आलू ले दे उबाल डरे हे, छोले चना बनही, नहीं बने, एला सुखोही। भैया नहीं, तीसरा नंबर के भैया एवय, ये है एकर ले बड़े एवय। अउ ओकर बाद कति? अतके लकड़ी पुर जाय बरसात तक ले। त कैसे यार? एती बर आलू छिलत हे, बता, एक एक से काम। ये दे दिखत हे, ये दे। भैया मन यहाँ मिला हे, एती लकड़ी, एती आलू, एती वो। अउ एती बर बनात हे, ओ दे जीजा, अंडा डेरी हाथ में बनात मिठाई। मजदूर आदमी आए हे, जेन बूता करवा हे, तेन करवा हे। करबो के ना, ए रे। अउ साक्षी त चीखत हस का ओ? खात हस? ओ मोर भैया के। ओ मोर भैया, ओ दे। छोटे। मोर ले बड़े वाले हे। मोर भैया हे, ऐसे नहीं। ए दे उतरत हे, देसी टेक्निक हे, देसी सीढ़ी छत्तीसगढ़िया मन के। ए दे, एकर धरइया कहाँ गे? दे ना मोर नींबू पानी ला, प्यास लगत हे, त प्यास लगत हे। खिड़की के हाथ हे जी। संगवारी हो, ये हमर प्रिय भतीजी हरे। अइसे तो बहुत झन हेवय, नेहा हेवय, पूनम हेवय, पुगाला बहुत सारा हेवय। हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब के चैनल राजमणि सीजी ब्लॉग म। ते देखन नींबू पानी, आप मन भी पी लव, आ जाओ। हैं? अब जल्दी ये कर डरिस, हमर भाभी टांग डरिस लकड़ी ला। अब ये दे आलू छिलत रहिस तेन ला, इकरे आलू हे। आलू काट के ला सुखोही। कहाँ हे कुछ धरे के लावा न जी। ये दे पर्रा आगे, ये दे। ये दे एकदम जूम कर देथन ना, ये दे, ये आलू हे भाई, कांदा उंदा नो हे, ये दे काट के उसने ये दे सुखोही, त तो बरसात म खाही बिचारी बिचारा मन, है ना? अउ तोर आवाज रिकॉर्डिंग होती थी। ए दे मोर चहेती भतीजिन देखा ना, ना शर्मात हेवय, ए दे पूरा बाल वाल नहीं बनाए, गौठान ले आए हन अभी तो ए दे, है ना जी? ए दे पैना भरे बिचारी, देखत हे चूल्हा म रांधत हे ए दे। अभिच्चे भरिस हे भाई, ये दे चावल ला। कोन कोन अइसने हे रांधथा संगवारी हो, खाना बनाथा, बताहा, ठीक हे। अउ देखा, ये दे एती बर आटा गूंदे हे, ये दे आटा रोटी बनाए हे, ये दे अउ ला लइका मन बना खाए हे, काय ये दे, ये दे आटा हे मेर कती हे जी, अंधेला पड़त हे, नहीं आत हे भाई, नीचे कर ना। हाँ, ये दे अब अइसे, हाँ, ये दे देख सकत हो, ये दे लइका मन करे हवय, साक्षी मन के करामात हे। ये दे काकी ये मेर बइठे हे, दे मोबाइल देखत हे, दे, दे कंघी जुहा निकलवावत हे साक्षी मेरा, इही ह आटा ल गूंदे हवय। चला आप मन लेके जात हवं मैं ह, ओती बर का का करत हवय, का का करत ह। ए दे बन गे जीजा। हाँ, दू तीन झन में बनत हे, ईश्वरी बनावत हवय, जीजा बनावत हवय। हो, ये दे, ऊपर मसाला। माल मसाला डाल रहे हैं, उसके बाद अंडा, आलू को डालेंगे। आलू, अंडा। अरे, पहले भुंजान है ना था। ए दे, इनका लड़ाई शुरू हो गए, फटकत हे। एक दिन में पखी हो। अरे, का? तोला कहिथन त तैं नहीं रांधन, ओला कहिबे त ओ नहीं रांधन, त कोन रांधे ले बता? ओ छोटे में ला ले, ला। छोटे में ला ले। सब्सक्राइब करा, कमेंट करा, कमेंट करके बता दो। ए दे, काट डरी हे दे, अउ ले सुखो डरी हे दे। 28 के तय वो। अउ हे दे बचे हे। 28 तारीख के, 21 के हमारे वहाँ लिखना पड़ी हुई थी। थोड़ा सा बाचे हे। मारत हवय। थोड़ा सा बाचे हे। राजा मारा दे दीदी हा। ए, वो जगह सुखो डरी हे दे। सुपाव मगरो दे, दो तो ये दे पानी डाल डरे सब्जी में, ये दे देखो कितना सुंदर दिखत हे, है ना? तो बने रहो ब्लॉग वीडियो में, खाए के टाइम दिखाही मन ला, है ना जी? हाँ। कौन बनाइस हे ईश्वरी? पापा, पापा ने तला है, इसका मसाला को मैंने बनाया। तो ये देखो संगवारी हो, मोर भैया ह आलू काटिस हेवय भाभी, तेन ल ओदे टांगत हेवय, अउ छानी ऊपर पूरा एदे बोइर उइर के पूरा लकड़ी उकड़ी कांटा उटा छरपे संगवारी हो छानी म। ओहो ह, बेंदरा मन बहुत परेशान करथे संगवारी हो, पूरा खपरा मन ल टोर डरथे कूद कूद के, तेकर वजह से। अउ ये जगह एदे नइ खवइया मन बर, अंडा नइ खवइया मन बर नेहा बनात हे ओदे भिंडी, एमे रक्षत ह मोबाइल दे कहिके मोला कहत हेवय। तो गर्मी में भी बहुत परेशान हो गए रहिस हेवय। अउ ये मेरे दे मंझली भाभी ह, उ अपन बर नींबू पानी बनावत हेवय अउ साक्षी ला चिल्लात हे। त आज के वीडियो इहें तक हे संगवारी हो। वीडियो अच्छा लगे तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कर देहव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।